बबा, मोर शादी करे के मन लगत गा। बे, शादी उदी नहीं करना है अभी। नहीं गा, अब नहीं रुक सकों मैं हा। अभी शादी नहीं करना बोले ना बे। अरे मोर तकलीफ ला समझ ना गा। का तकलीफ बे? मोर जोड़ के सब टो मन के शादी हो गे, मी भर बचे हूँ। उकर शादी होवत हे त होवन दे, तोर शादी नहीं होना है अभी। अरे त ए उमर में शादी नहीं होही त कब होही मोर शादी? मोर मरे के बाद होही शादी तोर। काबर गा? तभे तो मैं तोर बेटा बन के आहूँ बे। हाँ, त तब तक मैं का करूँ? का करबे तेला तैं जान, अभी शादी नहीं होना है। डोकरा तो मोला ए साल शादी करन नहीं देत बबा। त डोकरा का पिरावत हे? डोकरा पागल हो गे। मैं मरहूँ त शादी करबे किथे। काबर? मोर बेटा बन के आहूँ कथे। यहू डोकरा गजब हे। मोला शादी करे के भारी मन लगत बबा, लेकिन कैसे करूँ, का करूँ, समझ नहीं आत। एमे समझना का हे? डोकरा कहत नहीं, मरे के बाद शादी करबे किके। हाँ। हाँ, त इंतजार कर। चल गा, मोर शादी करे के इतना मन करत हे, अउ तैं मोला इंतजार कर कथस। अच्छा सुन त, मोर पास एक ठो बात हे, वो डोकरा ल जाके बोल। का बात? वो डोकरा ल जाके बोल, मोर शादी ल करा दे, तोर मरे के बाद में लोग लइका लाहूं। अच्छा। अइसे कि जाके बोल डोकरा ल। वाह, एक नंबर बात बताएस बबा तैं। बबा, मोर करा एक ठो मस्त आइडिया हे, तैं खुश हो जाबे। बता। मोर शादी करा दे, तक लइका ना तोर मरे के बाद लाहूं। चल बे, मोला विश्वास नहीं है। डोकरा त मोर ऊपर विश्वास नहीं है किथे का? त विश्वास तो महूं ल नहीं होवत हे। वाह। त शादी के बाद में कोन अपन आप ल रोक सकथे बे? बात तो सही है। त मैं का करूं बबा, कुछ तो कर गा। चल, तोर बबा ल समझाहूं। हाव गा, मोर बबा ल मना दे। माँ कसम, जिंदगी भर ना तोर चरण धो के पीहूं। ले चल त। चल। कइसे गा, ये टूरा शादी करे बर ठाड़ कूदत हे, त काबर एकर मन ल टोरत हस? शादी कर दे ना गा। कइसे करबे? अरे का कइसे करबे? बिहाव कर दे, तहन कुछु करे साले ह। अरे मोरो कुछ मजबूरी हे जी। का मजबूरी हे, हमला सब जानकारी हे। अब मोरो सुन। बता न त। मोर मानना ये हे, जवान लड़का शादी करे के इच्छा जाहिर करत हे त शादी कर देना चाहिए। ये ह ओकर शारीरिक अधिकार हे। तहन मोर का होही? मरहूं त भूत बन के घूमिहा। ओ, कहिया? मरबे तहन भूत बन के घूमबे। ना। देख मंडल, लड़का के जवानी उफान मारत हे। अब इही जवानी के जोश में कोई लड़की के चक्कर में पड़ जाही, लड़की के पेट ला फुलो दिही, ततका बेर कइसे करबे? बात तो सही है। हमर नाती उसना नहीं है, वइसन होतिस त कतको लड़की के पेट ला फुलो देतिस। त गा, हम कोई लनफन रहतेन त शादी करे बर अतना जिद थोड़ा करतेन। देख मंडल, जो सियान के कर्तव्य हे, तोला हम कहि देन। अच्छा। अभी तक तो कुछ नहीं होय, लेकिन मति कतका बेर का नहीं करा दिही। एकर सेती हमला कहे ल पड़िस हे। अब देखो भाई, अउ आप जानो अउ आपके नाती जाने। वाह, इसने मत कहा न गा, हमला अइसना शादी करना हे भाई, कइसनो करके, हम नहीं जाना। ले, हो गे नहीं, अभीच गोठियाए हंव, कतका बेर मति कइसे हो जाही, बदलत हे मति ह। तभो भी शादी नहीं करना है जी। अच्छा, तैं सोचे हस भूत बन जाहूं कहिके, शादी ल कर दे, बच्चा तोर मरे बाद में आही। मोला विश्वास नहीं है ये साले ऊपर, मोर जीते जियत लइका ले आही साले। फेर एक ठन अउ उपाय हे। का उपाय? तोर जीते जियत जो भी बच्चा आही, आही, तोर मरे के बाद में अउ आही एक झन बच्चा। कइसे जी? हाँ। वो दे, नहीं बनस भूत तैं। अउ दू बच्चा आए के बाद नसबंदी करा ली तब साले ह। अरे नहीं ना गा, तोर मरे के बाद एक झन अउ लाहूं लइका, तब कराहूं नसबंदी। ले बे, कर ले बे शादी। नाच झन बे, अगर नहीं लाबे तब भूत बन के तुही मसकिहा साले। लाहूं जी गा लाहूं, टेंशन मत ले, तीच मोर बेटा बनबे। ये गुलू गुलू गुलू। साले रे। ये गुलू गुलू गुलू। अपने सीजी शो।